गोवा फुटबॉल असोसिएशनाची आवर लेडी ऑफ ग्लोरिया स्पोर्ट्स क्लब आणि वार्का स्पोर्ट्स क्लब हांचे मदीं जाल्ली दुसऱ्या विभागाची मॅच बरीच रंगली. आवर लेडी ऑफ ग्लोरिया स्पोर्ट्स क्लबान 6-0 अशें जैत मेळयलें. बेताल भाटीच्या ग्राउंडार ही मॅच जाल्ली. पळोवया एक झलक. दुसरं ते हटावा 30 वेळा दिसू पडायला कोण आहे ना धर्मापूर कोण गोवा 365 खातीर संदीप तुयेकार आणि ओमकार देशप्रभू.